हैदराबाद रुकन पार्लियामेंट बैरिस्टर असदुद्दीन ओवैसी ने आज चार मीनार हल्का असम्बली के मुगलपुरा डिवीज़न में वाक़ सुल्तान शाही अकबरुद्दीन ओवैसी प्ले ग्राउंड में कोविड-19 एंटीजन टेस्टिंग सेंटर का इनॉग्रेशन किया। इस मौके पर चार मीनार एमएलए मुमताज़ अहमद खान समेत पार्टी के दीगर कारपोरेटर और लीडर्स मौजूद थे। बाद मीडिया से बात करते हुए असदुद्दीन ओवैसी ने तमाम से कोरोना का टेस्ट कराने की अपील की। साथ ही उन्होंने कुरैशी बरादरान से भी अपील करते हुए कहा कि वह ईद उल अज़हा से पहले अपना टेस्ट करवा लें ताकि उन्हें किसी भी किस्म की परेशानी न उठानी पड़े। अकबरुद्दीन ओवैसी प्ले ग्राउंड कम्युनिटी हॉल में मुताल्लिक़ा रुकन असम्बली जनाब मुमताज़ अहमद खान साहब ने यहाँ पर कोविड की टेस्टिंग सेंटर का इफ्तिताह किया, इनाग्रेट किया इसको। मैं आप तमाम से, देखने वालों से फिर से पुरज़ोर अपील कर रहा हूँ, अदबन गुजारिश कर रहा हूँ कि बराए मेहरबानी इस कोविड वायरस से मुकाबले करने के लिए बहुत ज़रूरी है कि आप तमाम अपना टेस्ट करवाएं। जहाँ कहीं भी रियासती हुकूमत की तरफ से या मरकज़ी हुकूमत की तरफ से जो टेस्टिंग सेंटर शुरू किए गए हैं वहाँ पर जाइए, अपना टेस्ट करवाइए। मुफ्त में आपका टेस्ट हो रहा है और ये टेस्टिंग करवाने से ही हम इस वायरस को रोक सकेंगे, हम अपनी जानों को बचा सकेंगे, अपने माँ बाप को, अपने औलाद को, अपने दोस्त अहबाब की जान को बचा सकेंगे। तो इसलिए बहुत ज़रूरी है कि आप टेस्टिंग अपना करवाएं और हरगिज़ ये मत सोचिए कि मैं सेफ़ हूँ, मैं अपने घर में बंद हूँ, मैं कुछ नहीं हो रहा है, मुझे सिम्टम्स नहीं है। अल्हम्दुलिल्लाह बहुत अच्छी बात है कि आप पूरे एहतियाती तदाबीर को इख्तियार कर रहे हैं, मगर याद रखिए आप अगर इस तरह की बात कर रहे हैं तो आप आफत को दावत दे रहे हैं। इसीलिए मेरी आप तमाम से गुजारिश है कि अपना टेस्टिंग करवाइए और टेस्टिंग में अगर खुदा न खास्ता पॉजिटिव निकलता है तो डॉक्टर्स खुद आपको बताएंगे आपकी सिम्टम्स को देखकर। अगर आपके पास सिम्टम्स हैं तो फ़ौरन अस्पताल से आपको रुजू करवाएंगे, आपको अस्पताल में एडमिट होना पड़ेगा, या फिर घर में आप अपने कमरे में अकेले रहकर अपने आप को आइसोलेट करके अपने अफराद ख़ानदान से थोड़ा दूर रहकर अपना 10-12 दिन आप इलाज हो सकता है आपका। मेरी आप तमाम से गुजारिश है कि टेस्टिंग करवाइए। देखिए पूरे मुल्क में 15 लाख के करीब लोगों को कोविड हो चुका है और तेलंगाना में 350 के ऊपर या 300 के ऊपर लोगों की अमवात हो चुकी हैं। मैं आपसे ये भी बताना बड़ी मुश्किल से आपको ये बात कह रहा हूँ कि अगर आपको मेरी बात का यकीन नहीं आता तो आप बालापुर के ख़बरस्तान को जाइए, जहाँ पर 2018 में मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के क़ायद मुक़र्रर अकबरुद्दीन ओवैसी की कामयाब नुमाइंदगी पर हमने मौजूदा हुकूमत से एक क़ब्रस्तान की ज़मीन हासिल की गवर्नमेंट की। 2.5 महीने में अब तक वहाँ पर 170 से ज़्यादा कोविड से मरने वालों की वहाँ पर तदफीन अमल में लाई गई। अगर उसमें हम 20-30% निकाल भी दें कि उनका इंतकाल कोविड से नहीं हुआ, मगर एक बहुत बड़ा नंबर है जो हमारे दोस्त, हमारे माँ बाप, हमारे दोस्त इस बीमारी का शिकार होकर इस दुनिया से रुखसत होकर चले गए। इसीलिए मेरी आप तमाम से गुजारिश है कि टेस्टिंग करवाइए, सोशल डिस्टेंसिंग को बरकरार रखिए। अगर आप बाहर निकलते हैं तो खुदा के लिए मास्क पहनिए। इन चीज़ों का बहुत ख्याल रखिए और ख़ास तौर से अब बकरीद आने वाली है 1 अगस्त को। मैं फिर से अपनी इस बात को दोहरा रहा हूँ कि आप अपने महल्ले के मुताल्लिक़ा मस्जिद में जब नमाज ईद उल अज़हा अदा करेंगे तो सोशल डिस्टेंसिंग को बरकरार रखिए। जो कंधे से कंधा मिलाकर नमाज़ पढ़ने का जो सही तरीक़ा है, मगर अब उलमा ने ये कहा है कि कोविड की वजह से हमको दूरी बरकरार रखना है। ईद की नमाज़ अगर आप पढ़ने जाएंगे तो अपने चेहरे पर मास्क रखिए, दूरी बरकरार रखिए और ऐसे मसाजिद में नमाज अदा करने की कोशिश करिए जहाँ पर खालीन ना हो, माने ज़मीन पत्थर हो, वहाँ पर अपनी जानिमाज़ लेकर ख़ुद लेकर जाइए, नमाज़ पढ़िए। और पूरी कोशिश हमको ये करना है कि जो हमारे मासूम बच्चे हैं, उन जिनकी हमारी हमेशा एक रिवायत है कि हम ईद के दिन नए कपड़े पहना कर उनको लेकर जाते हैं, आप उनको हरगिज़ लेकर मत जाइए
اور ساتھ ہی ساتھ آپ کے گھر میں جو بزرگ ہیں جو 60 سال کے اوپر کے ہیں ان کو بھی میں گزارش کروں گا کہ آپ اپنے گھر میں ہی رہیے، کیونکہ 60 سال کی عمر کے بعد ڈاکٹرز کا ماننا یہ ہے کہ آپ میں جسم میں امیونٹی ذرا کم ہو جاتی ہے، اور خاص طور سے جو بیمار ہیں، جن کو ڈائبٹک ہے، جو زیادہ وزن بڑھا ہوا ہے، جن کے لنگز خراب ہیں، جن کے قلب کا امراض میں مبتلا ہیں، ایسے لوگ ہرگز مت جائیے باہر، احتیاط کریے، حماقت مت کریے، اور یہ بڑے بڑی باتیں کرنا کہ ہم کو کیا ہوتا، جتنے ایسے لوگ باتیں کرتے تھے یہ وائرس کا شکار ہو گئے، تو بہت سے لوگوں کو ہم نے کھویا ہے۔ میری آپ تمام سے گزارش ہے کہ اس احتیاطی تدابیر کو اختیار کریے، اور مجھے نہیں لگتا کہ حکومت عیدگاہ کھولنے کی اجازت دے گی، کیونکہ ایپیڈیمک ایکٹ لاگو ہے، NDMA کا ایکٹ لاگو ہے، اس لیے ہم کو اپنے مقامی مساجد میں ہی شاید نماز پڑھنا پڑے گا۔ یہ حکومت کا کیا فیصلہ آتا ہے دیکھنا پڑے گا۔ اور ایک اہم بات، مجلس اتحاد المسلمین کی طرف سے پچھلے 8 دن 10 دن پہلے سے ہم لوگ جتنے قصاب ہیں جو گوشت کا کاروبار کرتے ہیں اور بقرعید میں جانور کی صفائی کرتے ہیں ہماری قربانی کے بعد، ان کا بھی ہم نے ٹیسٹ کروایا۔ تو آپ سے بھی میں گزارش کروں گا، قریش برادری کے ذمہ داروں سے، کہ وہ اپنے تمام ذمہ داروں کو لے کر یہاں پر ٹیسٹنگ کروائیے، کیونکہ جب اگر کوئی جانور کی قربانی دیں گے تو قصاب کو جو وہاں پر جا کر جانور کو صاف کریں گے، اس کا چمڑا صاف کریں گے، ان کو بھی صحت مند ہونا ضروری ہے۔ خدا نخواستہ اگر ان کو نہیں معلوم اور ان کو وائرس ہے تو اس سے نہ صرف ان کو بلکہ ان کے افراد خاندان کو، جہاں پر جس گھر میں جائیں گے وہ ان کو بھی وائرس لگ سکتا ہے۔ اس لیے پوری احتیاطی تدابیر کو اختیار کریے۔ یہ ٹیسٹنگ سینٹر جہاں کہیں بھی، آج آپ دیکھ رہے ہیں کہ مجلس کے اراکین اسمبلی، اراکین بلدیہ دن رات حکومت سے نمائندگی کر کے ٹیسٹنگ سینٹرز کو کھلا رہے ہیں مختلف محلے جات میں۔ میری آپ تمام سے گزارش ہے کہ پلیز آئیے، اس میں اپنا ٹیسٹ کروائیے، اور آدھے گھنٹے 40 منٹ کے اندر یہ اینٹیجن ٹیسٹ ہے، اس سے اندازہ ہو جاتا ہے کہ آپ کو پازیٹیو یا نیگیٹو ہے۔ RT-PCR کا ٹیسٹ بھی چار مینار یونانی ہاسپٹل میں، سروجنی دیوی آئی ہاسپٹل میں، کنگ کوٹی ہاسپٹل میں یہ مقامات پر ہو رہا ہے۔ قلعہ گولکنڈہ میں بھی، وہاں پر ایریا ہاسپٹل میں بھی ٹیسٹنگ ہو رہی ہے۔ تو بہت سے مقامات پر ٹیسٹنگ ہو رہی ہے۔ میری آپ سے گزارش ہے کہ ایک ٹیسٹنگ سینٹر پر منیمم 75 سے 100 لوگوں کی ٹیسٹنگ دن میں ہوتی ہے۔ آپ آئیے، نکل کے آئیے، ڈرنے کی کوئی ضرورت نہیں ہے، کوئی معیوب بات نہیں ہے۔ آپ کی جان بچانا ہمارا مقصد ہے، اسی لیے آپ سے گزارش ہے کہ آپ نکل کر اپنی جان بچائیے، اپنے شہر کو بچائیے، اپنے ملک کو بچائیے، اپنی ریاست کو بچائیے۔ شکریہ۔